जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल म जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत, समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। तो संगवारी हो, आप मन ल बता देना चाहत हूँ, इहाँ अभी ले तैयारी म देखा तो गुरु घासीदास बाबा के जो जयंती के तैयारी म इहाँ एक से बढ़कर एक कार्यकर्ता मन अभी ले पूरा अपन जो सेवा भावना म लगे हवय। अउ ए करा देखे बर मिलत हे कि आनी बानी के जो कार्यकर्ता हवय, सबो के सब एमन सही म कार्यकर्ता मन म कोई भारी उत्साह देखे बर मिलत हे जी। तो हमर ए महोदय जी करा थोड़ा से बातचीत कर ली, का संदेश देना चाहत हे गुरु घासीदास बाबा के जो जयंती के बारे म। तो महोदय जी, ये स्टार न्यूज छत्तीसगढ़ चैनल म आप मन के स्वागत हे सर जी। पहले परिचय सर आपके। मैं झालरोंदा, ग्राम झालरोंदा के रहवइया, मतलब तेरस राम बर्मन मोर नाव हे। और जो भी हे जैतखाम बनाए हन ग्रेउद मॉडल, वो मतलब एकरे जयंती मनाथन हमन। अउ हमन के तो ये पूर्वज हे, पूर्वज हे, हमन के देवतेच हे समझा। काबर के हमन सब दिन के सतनामी अन, सतनामी धर्म के एक ठे देवता हे, बड़े इष्ट, त मानथन, अउ मान सम्मान एकर से हमन सब चीज करथन। तो सर जी, ये कार्यक्रम रखे हवा, हाँ। अउ तैयारी पूर्ण लगभग देखे बर मिलत हवा, एकर बारे में का कहना चाहत हव सर जी? बस अब मैं एकर बारे से यही है कि हमन, मतलब एला जैसे जयंती मनाना है त सब गांव के, हमर समाज के, पूरा गांव के भी सलाह रथे, सब आथे जाथे और सबसे हिल मिल के काम ल करथन, ऐसे कोई नहीं है। बहुत बहुत धन्यवाद सर जी। माता राम, पहले आप मन के जो परिचय ला पहली दहा, आप मन के नाम का है? मोर बिंदा बाई बर्मन। बिंदा बाई बर्मन, है ना? त ये जगह म बाबा गुरु घासीदास बाबा के जो जयंती ला मनाए बर पूरा समस्त ग्रामवासी मन, ए मेर कार्यकर्ता मन ये तैयारी म लगे हे, एकर बारे म का कहना चाहत हा, कैसे टाइप तैयारी म लगे हवा? देखा, घासीदास बाबा के जयंती होथे, अच्छा हमन ला खुशी मिलथे, बढ़िया सुंदर से एकर प्रोग्राम होथे। और जब के महाराज जी के, जब हमर गुरु घासीदास बाबा के अच्छा से प्रोग्राम होथे, त हमन ला अच्छा से खुशी मिलथे। अपन सगा समाज के हाँ। बहुत बड़े यह प्रोग्राम हे। त गुरु घासीदास बाबा के जो गिरौदपुरी म जो अभी एकर जो मॉडल बने हवय, है ना, ओसने टाइप? हाँ। त एकर बारे में का कहना चाहत ह माता राम? असने मतलब उहों बने हे, बड़े रूप में बने हे, त इहाँ छोटे रूप में बने हे। हाँ। त एकर बारे में कहा ना कछु। अब गुरु घासीदास के देखा तो ओकर महिमा बहुत बड़े, ओकर का वर्णन करे सकबो हमन? हाँ। हाँ, कुछ वर्णन करे सकबो? ओकर तो अपरंपार लीला हे। हाँ। तो ओकर लीला के वर्णन हमन तो कर न सकन। जो भी हमन ला जसना मिलत हे, जसना जो भी आत हे, जसना देथन लेथन, अपन सगा समाज ह, महाराज जी के हमन प्रोग्राम मनाथन। हाँ। और कुछ तो कह नहीं सकन। जो सेवा सत्कार है, जो सेवा वाला है, जो भैया मन के, वो बेटा मन के अच्छा से खुशी मिले सब जनता ला। हाँ। ये गुरु घासीदास बाबा के जो जयंती ला मनात रहिथा, त थोड़ा से एक आध ठो हमन ला ये गुरु घासीदास बाबा के जो हमर स्टार न्यूज छत्तीसगढ़ चैनल, ये दोनों चैनल के देखोइया सब्बो संगवारी मन ला थोड़ा से गुरु घासीदास बाबा के एक ठो आप मन के सुर मधुर जो आवाज हे, तेला थोड़ा से सुनाए के प्रयास करिहा, ताकि हमर जो देखोइया सब्बो संगवारी, काबर के आप मन के गांव म ये कार्यक्रम होना है ना, त आप मन के जो बाणी ला सुन करके और ज्यादा से ज्यादा आए के प्रयास करही। त थोड़ा से एक ठो भजन हमन ला सुना देवा। गुरु घासीदास बाबा की जय। सतगुरु बाबा हो मेरे सत्य के नाम के झंडा, सतगुरु बाबा हो मेरे सत्य के नाम की झंडा, लहर लहर लहराए हो गुरु घासीदास बाबा तुहर सादा के झंडा, गुरु घासीदास बाबा तुहर सादा के झंडा। सादा पुजारी गुरु, सादा हे सेवक हो, सादा हे सेवक। सादा पुजारी गुरु, सादा हे सेवक हो, सादा के झंडा, सादा के झंडा लहराए मोर गुरु बाबा सतनाम की जय। ये गुरु घासीदास बाबा के जयंती ला मनाए बर कैसे टाइप तैयारी में लगे हे सर जी, एला बताहा महोदय जी, आप परिचय पहली सर आपके। जय जोहार, जय छत्तीसगढ़। झालरोंदा के तो समस्त ग्रामवासी मन सब सहयोग करे हे कदो, अउ 3 दिन के प्रोग्राम होथे बढ़िया मजा के। इच करा सब चीज रही का दवा, भंडारा वंडारा सब रही, खाना पीना के 3 दिन के फुल व्यवस्था है। अब एला हर साल करथन का दवा, जयंती ला मनाथन। अब कभी कभी नहीं रहन घलो, हमन तो बाहर चल देथन, अउ गाँव वाला मन जो रथे, तेमन मनाथे बढ़िया मजा के। कतक दिन हो गए आयोजन ला आप मन के द्वारा करे जात हे? यह लगभग 2004 से शुरू हेवय। यह पहली छोटे से एक ठा खूंटा गड़े रहिस हेवय। खूंटा गड़े के बाद में धीरे धीरे, धीरे धीरे अब ये मॉडल बने हे कदवा गिरौदपुरी के दूसरा प्रकार की यह मॉडल है। सर, गिरौदपुरी के दूसरा मॉडल आप मन के गांव में बने हे, का कुछ कहना चाहत हव? जनप्रतिनिधि, नेता मन के का कुछ सहयोग मिले हे सर? नहीं, सहयोग मिले हे, सबके सहयोग मिले हे, सबके सहयोग मिले हे, गांव वाला मन घलो दे हे कदवा। हर घर से पैसा आए रहिस हे, एकर पूरा हे में व्यवस्था में। सब पूरा लगे हे, ओकर मार्बल में लगे हे, नाम वाम छपे हे कदवा। अब बढ़िया मजा के प्रोग्राम हे तो होही, अब कल से स्टार्ट होही कदवा। सब झन ला गाड़ा गाड़ा जोहार हे, अउ सब अइहा देखे ताके कदवा तुहू मन। सर, अंतिम में आपके परिचय दे दहन सर। मोर नाम हे राजेंद्र कुमार खांडे, इच करा हे घर मोर एदे। हाँ, तो पूरा आप मन के सबो के सहयोग लगे हे। हाँ, सबके सहयोग लगे हे, बढ़िया मजा कदवा। सब अभी, अब तो आज तो प्रोग्राम ह कल से स्टार्ट होही, अभी सब कार्यकर्ता मन हे साफ सुथरा कर कुरी के अपन अपन घर गए हे, खाना पीना खाए, थोड़ा देर में बाद में सब आ जाही कदवा। सर, अतका बड़े कार्यक्रम आप मन के गांव में मॉडल जैतखाम में करे जात हे, हाँ। लगातार कई साल हो गए, तो मैं आप मन के युवा साथी, गांववासी और नेता मन के, हाँ। स्थानीय जनप्रतिनिधि मन के का कुछ सहयोग मिलथे सर एमा? सब मिलथे सर, अब जो जसना आज जैसे जसना अपन तरफ से दान दक्षिणा करके जथे कदवा चढ़ावा चढ़ा देथे। और कोई ला तो इतना दवा कि अतना दवा ऐसे नहीं रहे कदवा, जितना अपन मर्जी इच्छा अनुसार है। इच्छा अनुसार ना सहयोग करथे कदवा, सब आथे।